बीमारी होगी के थारे भाई? हाँ, बीमारी है, तू करेगा ठीक। सारी उम्र लागी रहे। इतना जीव है। अब फिर तो कोना हो साहब। बस ते, महाराज, इसकी बात पर ध्यान ना देकर तू बोल। हे रतन, के सोची बदमाश, फूल सिंह काट दिया है। के सोची बदमाश, फूल सिंह काढ़ दिया लड़ भिड़ के। बदमाश फूल सिंह काढ़ दिया लड़ भिड़ के। रे बाहे का बिसर कटवा दे, एतबार लुगाइयां का। तेरा थारे पड़ेंगे गिंडोए। तेरा छपकली पड़ेगी, छपकली। तेरा मकोड़े पड़ेंगे। ले जाओ, ले जाओ। चले जा। चले गई। कड़ै गई, कड़ै गई, बताओ। कड़ै गई, दादा, कड़ै गई, कड़ै गई। अरे, कड़ै गई, बता दो। हाँ। कड़ै गई, बता। ये मैं तेरी छिड़की है। अरे, कड़ै गई, वाह। धर्म तो महाराज, इधर लखाओ। सिंह। हाँ। भाई, मेरी बात सुन। अच्छा, सुना। देख, शहर में पेंडा छूटने लाग रहा है। हाँ? शहर में पेंडा छूटे हैं, या म्हारे मतलब की नहीं है, जान दे इसने। और चिंता मत ना करे, तेरा और ब्याह करवा दूंगा। देख ले। हाँ। तू कह, तू इसने छोड़ दे, हाँ। तेरा और ब्याह करवा दूंगा। छोड़ क्या, पता लाग गया। हाँ, जान लाग गई। तेरा मतलब ये है ना, छोड़ दे उसको। हाँ, छोड़ दे, और ब्याह करा दूंगा। देख, नू कह और ब्याह करा दो, अपने आप का अंडा ठूं ठूं पाल, मेरा भी ढकनी में चून घलवा दे। वाह रे मेरे यार, छोड़, छोड़। या खुशामद करवाओगी फिर? हाँ, कोई कितने नहीं करवाती खुशामद। आजा, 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 आजा। एक काम कर ले। आजा, आजा, आजा। इस अपने भाई ने इस महल ने सिर पे धर के नाचता फिर। मेरा भाई ओमा ला रहा लेन, इसकी गल्ला जाऊंगी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ना, ना, भाई तो यो सै मेरा, शास्त्री तो देवर सै मेरा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तू एक काम करे। मैं के भूल गई? भूली नहीं, ठीक करा, ठीक करा। बहुत बोल रहा था। बच गया शास्त्री। अरे, ये तो मेरा छोटा भाई है, जेठा यो खड़ा देख तेरा के। देख, देख। हाँ, साला। क्या हो गया? खलीफा तेरे नाम की मान भी दे गया। हाँ, हाँ। यो मेरा काका का है। तू एक काम करे। के? तू तो बेशक तो जा। हाँ। मतलब ओबल पे ओढ़ लगे। इतने फालतू बोल ना करते, कंजूसा उधेड़ देंगे तेरा। हाय, हाय। दादा। धारड़ हो गए। हाथ जोड़। हैं? हाथ जोड़ दिवाऊंगी। हाथ जोड़। हाथ जोड़। देख ले भूप सिंह, इज्जत का ख्याल कर ले, हाथ ना जोड़िए भाई। भाई, हाथ कत्ती नहीं जोड़ेंगे, कत्ती नहीं जोड़ेंगे भाई। हाथ, हाथ, हाथ। ए, ले, मैं तो गई। अरे, हाथ ना जोड़िए। ए, गई मैं। हाँ, चल, चल। जा। ए, जाली। वो नहीं छोड़ेगा। छोड़ना करा, देखिए। छोड़ जा। नहीं, नहीं यार। ओ, रोज ना जोड़े आए हो। भूप सिंह। हाँ। भाई, पट्टा लगा दिया तो मैंने। अरे, कब जोड़े मेरे यार? अरे, मेरे यार, इससे राजा होया करे। नहीं, नहीं। अच्छा, एक काम कर ले, वो एक बात कह दे। कौन सी? कौन सी रोज कहा करे? एक बे माँ और कह दे। बेसुरी का ससुरिया बात नहीं कहते। जा, जा। कह दे मगा। तो या भी कहेगा। आजा म्हारी माँ, आजा। बड़ा छो मार लग गया। हाय, हाय, मके, अरे तो सुनी ना, तो छो मारा था। और? तेरे बदले को जाने, तेरे बदले को जाने, तेरे बदले को जाने गवा दूं। तेरे बदले में जान गवा दूं। तेरे बदले में जान गवा दूं। मंदिर में दोहराइए रे, मेरा आया बदला। चाहे सो आइए रे, किसकी लाठी धोती पकड़ा कह दे, और कितना चलाइए रे, तेरे उसको सुन को मुठा, हे मुठा, आले, पास दिल नरम भूप सिंह, हाँ। ये कर रहे हो? हैं? ये कर रहे हो? रंग ले रहे और 26 जनवरी मना रहे हैं। कह लक्ष्मी चंद। कह नाम की हेली से। कह लक्ष्मी चंद जिस दिन आई, धन माया में खेली से, अरे और कौन बात सुना, या तेरे नाम की खेली से। तुझे आके देखा बड़ी बडेरी, मेरे लेख नहीं रहेली से, ये म्हारा तेरा मन मिला रहा, कौन तीसरा खेली से। और हमारा तेरा मन मिला रहा। म्हारा तेरा, म्हारा तेरा बण्या रहा इखलास, या लकीर टूटे ना कसर। महाराज, के बीपी लो सा होगा तेरा, के बात? आजा, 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 आजा। सारी बातों में ध्यान दे। चल, तने चाय बना के पियाऊंगी। आजा, आजा, दोनों पत्ती लगा ले। चल। अरे बदलू बदल गया रे, पलटू पलट गया, उथलू उथल गया। हाँ भाई, पलट गए। ये क्या करा था हमने? न्यू कह के रहा था, चारों सलाट का सिर तार दूंगा। तार दिया सिर? एक बार तू कह दे। जब मैं कहूंगा, जब सिर तारेगा। न्यू नाम सामान सामान क्यों है? चल, चल, चल। कित जाओगे? घरां। तुम्हारा घर नहीं है ये। और किसका घर है? मेरा घर है। तेरा घर है? मेरा घर है ये। इसका कितना है हमारा? पिताजी बंटवारा करके नहीं गए थे, मैं खुद ही बंटवारा कर लेता हूँ। बस इतनी जगह है तुम्हारे लिए इस महल में, बाकी सारा महल मेरा है। ना भाई, धिंगताणी हो तो ऐसा हो। हाँ, क्यों ना हो फिर? महाराज, इतनी सी जगह में तो एक खाट भी नहीं बिछी अपनी। अरे खाट का जिक्र कर रही, खड़े होण ना जगह नहीं आ रहे, पहले बेड बिछा ले तू कर। ओ भाई, हाँ। तू सोचे से समझे से। हाँ। तू माँ का जाया भाई। और या तेरी लुगाई। सै तो लुगाई, और कुछ तो बनने की नहीं। अरे बात जोड़ के कह के बुलाओ था। भाई, म्हारी बहू, हम अपनी ने चाहे नानी कहें। तू बता, रह तो तेरा घर सै। घर तो मेरा ही है यो। हाँ, जाता। बोल। हैं? कह दे। अरे, घर तो मेरा ही है यो। घर तेरा? हाँ। अरे। तो रह तो तेरा घर सै। मेरा ही है। और जाण ने वा सड़क पड़ी, ला जाए दे के तेल रिपट जाड़े थे। तू बताओगी? मैं बताऊंगी। तू? मैं बताऊंगी। ये बताइए। अरे, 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 कितना पकड़ा है भाई? कितना पकड़ा है यार? ओ छुटा दे भाई। ये गलत बोल रही है, देख ले। ओ छुटा दे भाई। अरे छोड़ दे इसे, छोड़ दे। इस घर के पिरवा बिछवा बिचाले का भीत बनवाऊंगा मैं। कौन सा भीत काटेगा, उड़े पाऊंगे। गर्मी में सोली खोस लेंगे। मांडेरू नगर के। खलीफा हाजी भगवान 500 रुपए आश्रम के पहले दे दिए, 600 रुपए और आश्रम के नाम, और पार्टी के भी घणे आ लिए। करा सभा में दान, तेरी महिमा। बैठ सभा में दान करा, सुख रखे गंगे माई। तो झगड़ा बढ़ जाता, इसी बात को लेकर घर को छोड़कर चल दिया। ये जो बताया मुल्तान शहर के राजा करण सिंह, उनकी लड़की है नौटंकी, उसको ब्याह कर ही लाऊंगा, तब इस घर में आऊंगा। लेकिन चलती दफा एक बार अपने मित्र से मिलता जाऊं। तो कुंदन सेठ के द्वारे पर पहुंचा। अरे भाई कुंदन। ओ, कौन है जी, कौन है? देवर साहब, जयराम जी की। जयराम जी, कहिए। कुंदन है क्या घर में? हाँ, पड़ा है। एक बार बाहर भेजिए। अभी भेजती हूँ। खड़ा गया महाराज से। सेठ जी! ओ सेठ जी! हाँ। सुना है के? हाँ। वो तेरा यार आ रहा है। हैं? तेरा यार। यार, लुगाइयां कहा करे, नु तेरा दोस्त आ रहा है। वो यार है। चल, खड़ा सै वो। देखो खड़ा, देख। दरवाजा। अरे भाई, कुंदन, जयराम जी की। भाई, राम राम, राम राम, राम राम, राम। भाई, ओ, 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 ओ माँ! नास गई तेरी इतने बालकां की। बालकां की? यो भाई आ रहा, कुछ कुर्सी मुंडा ब्रज लाने। मैं ले आऊं। हाँ। तो रे, क्यों, क्यों, क्यों लग रहा है? शर्माते नहीं, बाहर के आदमी ने देख और तू नहीं भीतर की। नुए मानना चाहिए। नुए मानना है। हाँ, यूं केवे मारवा, उसका इसे फजीते में तो लकड़ का ही दिहाड़ा भी चाहिए। हाँ भाई, मारे भी लड़वाए हो। अरे छोटी छोटी बातों पर झगड़ते हो। चले गए मेरा भाई। पता है मुझे यार। के? ओए छोटी सी बात, उस पे रोला होया सारा सामने। मूली खिचड़ी में। तन्ने क्यों कर मेरा? तन्ने बताई होगी। अरे कितना बुद्धू थोड़ा नहीं, आगे की जाणै है, आगे की। अच्छा, मैं एक बात बता। हाँ भाई। जब तू आगे की जाणै है ना, हाँ। तू बात बता, मन्ने रात ने क्या रोटी खाई? रात ने एक भी ना खाई, खूब पीटी आई इसने। खूब पीटा? पाछे ते मारे थे, तेरे के घणे मारे थे। कोई बात ना भाई, पाछे ते मारे थे कि घणे मारे थे? यार भाई, थारा बड़ा ही मानते होंगे। हाँ। बात है जी। हाँ, माने है। हाँ। हाँ। भाई। तू एक बात बता, तू रोजाना हंसता खेलता आया करता। हाँ भाई। आज तेरा मुंह क्यों उतर रहा है? मुंह क्यों उतर रहा है? मुंह क्यों उतर रहा है? बड़ी आड़ में बात आई भाई। अरे भाई। कि वो भाई साहब ने कह दिया? अरे भावज ने भी कह दिया यार। क्या कह दिया भाई? भाई, शिकार खेल कर आए ना मैं उनको। हाँ, आए थे भाई। वो मैं महल में गया यार। हाँ। दोपहर तो हो ही चुकी थी। हाँ। मैं भूख प्यास से बड़ा व्याकुल था। अच्छा। अरे भावज से पीने के लिए पानी मांगा। फिर? इसी बात पर तकरार होगी, पानी पिलाने से इनकार कर दिया। अच्छा। कहने लगी, मैं पानी नहीं पिलाऊं, मैं तेरी नौकर नहीं हूँ। हाँ। कोई मुल्तान शहर के राजा करण सिंह बतलाए और उनकी नौटंकी नाम की लड़की है, क्या उसको ब्याह कर ला, वही पानी पिलाएगी। भाई के पास पहुंचा, शिकायत की, तो घर आके वो भी भावज की मेर में बोले यार। अच्छा, कड़े की बताई रे? मुल्तान शहर की। भाई, मुझे धक्के देकर घर से निकाल दिया। घर से निकाल दिया? अच्छा। मुल्तान। अरे भाई, ये बहुत चालाक आदमी। के बात भाई? अब याद आई है मुझे बात यार। क्या आई भाई? मैं भी सोच रहा हूँ, मुल्तान शहर ये सुना तो है, हाँ। लेकिन अब ध्यान आई वो बात। के ध्यान आई? अरे तू ब्याह रखा उड़े थे। ब्याह नहीं रखे मेरे यार। और? दम फूक रखे हैं ना। तो लेवा देवी तो बात बिगड़ी। एक बार, एक बात सुन ले, तू है मेरा बचपन का यार। हाँ। माणस की पोल पट्टी नहीं बिगाड़ा करते। समझ गया, मैं समझ गया। अरे। हाँ। कुंदन। हाँ। तू तो यार कितनी बार वहां गया होगा? और ये बार गया हूँ। भाई, तूने उस राजा की लड़की को आंखों से देखा है? आंखों से तो नहीं देखा, लेकिन कानों से हाँ। सुनी है। अच्छा, कानों से सुनी है। हाँ। कैसी है भाई वो? भाई, खराब है। खराब है? हाँ। कैसी खराब है? अच्छी खराब है। अबे, अच्छी भी खराब होती है कभी। होती है। सुन मेरी बात। खराब। हाँ। सुन ले। और ये बता। छोड़। हाथ ते टुंडी, न्यू समोसा सा लिया रे, पैर ते लंगड़ी। अरे काली काली शान, तेरे नाक दरंगी थोड़ा दिखे आंखों में नुकसान। तेरे मतलब की सै नहीं। और आगे ना बतावे जी, लिकड़ जगाड़े। देवर साहब जयराम जी की हो। तू रोटियां की बाट देखे, चून भी हो, गोड्डे का उसना है नू। राजकुमार आचार्य जी 500 रुपये पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। बाबा मुखराम दास डेयरी वाले 500 रुपये पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हर प्रोग्राम में हर बार 10 किलो दूध हर दिन वो डेयरी से यहाँ भेजते हैं आश्रम। बहुत बहुत धन्यवाद। देवर साहब। बाबा मुखराम दास डेयरी। देवर साहब जयराम जी की। ओ सुसरी। हरी जयराम जी की। तम इससे बोल लिया करो। ये बात टूट गया। बात टूट गया? मेरी बात सुनो। अरे वो बड़ी है के? हाँ भाई। तो यार बड़ा बेईमान आदमी है। क्या बात? मेरी भाण मुझसे बोलती है, हाँ। बात करती है, हाँ। तो तुझे इस बात का जलन है क्या यार? बहुत बड़ा। आज के बाद तेरे घर भी नहीं आऊंगा। ठहरिए देवर साहब, ठहरिए, और रुक तो जाए मैं। आप रुको, मैं नहीं मारने का दूंगी। ए सेठानी। ए सेठानी मत बोलिए। क्यों? यो घर तै लड़के आ रहा सै। तिखे बोल चाहे मत बोल मने यो। घर तै लड़के आया सै, बोल चाहे मत बोल मने यो, जान ते भी प्यारा सै। तेरे चार दिखाई दे सेठानी, मेरी तरफ मत हाथ करे। मेरी तरफ मत हाथ करे। फूल सिंह तेरे। बोल चाहे मत बोल मलेयो। बोलो। इज्जतदार। तेरा इज्जतदार, तेरा साहब चार सितारे। इंसान तलक भी मांग लिए, करे नहीं इनकार से डरी नहीं। तेरा मत करियो रे, तेरा मत करियो इतबार सेठानी, यो लुच्चा मलंग कवारा से। इसकी बचपन की आदत हंसना। बोल चाहे मत बोल मलेयो, जान ते भी प्यारा से। अरे इसका क्या मेल सेठानी, रंग का घूंघट तानी है। पिया मने उसकी खुशी मत जानिए, उसकी खुशी मत जानिए। ये राजपूत हम बाणिए, भला कौन सा हक म्हारा से? तेरे मेरी बात बैठ जा, चाची राज म्हारा से। मत बोलिए, घर से लड़के आया, बोल चाहे मत बोल मलेयो, जान ते भी प्यारा। इस जुगाड़े में भी आग लाऊंगा ससुरे में। ला दिए। लखमीचंद दूर के बस में, बड़े बड़े भी आ लिए। बालकपन का यार तेरा, खुद से परण निभा लिए, खुद से परण निभा लिए। लखमीचंद दूर के बस में, बड़े बड़े भी आ लिए। बालकपन का यार तेरा, खुद से परण निभा लिए, खुद से परण निभा लिए। जे नहीं मानती रे, जे नहीं मानती बिठा लिए, हाँ। इब रोते के सहारा से। के बसते घर में मुश्किल होना, कमाने का गुजारा से। घर ते लड़के आ रहा से, बोल चाहे मत बोल मलेयो। इब एक काम कर। के? जा, जाके सब्जी बेच ले वहाँ दुकान में। अच्छा। चढ़न लाग रही। चल आड़े। गांव उमरावत से कर्ण सिंह सन ऑफ शीशपाल जी 100 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। ले भाई, हम तो वो भी चले गए और वो भी चले गए। अरे बाबा जी। देवर साहब। हाँ। ये नौटंकी का क्या जिक्र है? अरे जिक्र तो है। क्या? मेरा विचार था क्या? नौटंकी को कहने के लिए जाऊंगा। अच्छा। मेरा मित्र कुंदन कहता है कि वे मेरे लायक नहीं है। देवर साहब, हाँ। ये तो आपसे जलता है। वो तो राजकुमारी लाखों करोड़ों में एक है। अरे, हाँ। अरे वहाँ के राजा हैं क्या, करण सिंह? करण सिंह राजा है। उनकी नौटंकी नाम की लड़की है। लड़की है, बहुत सुंदर है, लाखों करोड़ों में एक है। मेरे लायक है क्या? आपके लायक है देवर साहब। बाबा जी, हाँ। अगर मैं उसको ब्याहने के लिए तुम्हारे शहर मुल्तान में जाऊं, जी। तो इस बारे में आपकी क्या राय है? मेरी बात सुनिए। हम बड़ी खुश है। मेरी बात सुनिए देवर साहब। अरे। हमें तुमसे प्यार नहीं। हमें तुमसे प्यार नहीं। और बैरण ने तो दिया धमका के, बैरण ने तो दिया धमका के। और मने तेरी थी, और नौटंकी रे, नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। बैरण ने। फूल सिंह उस गोरी का पिया, नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। बैरण ने ता दिया धमका के। और इतना दुख दे दिया डांड दे, और उम्र में। और ताना मार दिया देवर के, भाभी मर जाणी ने। जब नहीं बोलणा आवत अपनी, ओ बंद रखे बाणी ने। जगत बिलोवे पाणी ने, और जगत बिलोवे पाणी ने, बता और फिर कित ते घी आवे, और नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। बैरण ने ता दिया धमका के, ओ मने तरी सी आवे, ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। डूब गया मेरा जेठ जनेरा, लाड करा भाई का। और याणा सै तू के जाणे ढंग यारी असली का। अरे पंडा ने दिया श्राप माच को, मुंह करके जाई को। और ये मेहंदी की, ओ कैसा फल हो, ओ घर बेटी ब्याही का, कर सासू लाड जमाई का, सासू लाड जमाई का, जब घर बेटी धी आवे, और नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। बैरण ने ता दिया धमका के। ऐसे जैसे जमींदार ने, ओ जमींदार ने आज कद पछवा काम आवे, नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। जी रे साहब। बहुत अच्छी बात कही रे आपने तो। हाँ। आखिरी बात एक बार फिर बता दे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, हो सकता हो जैसे। जैसे? एक डग भी मत उल्टा हटिए, पैसे धेले के वैसे। अच्छा। जे देवर तेरा ब्याह नहीं हुआ ते म्हारा जीवणा कैसे? हाँ। कह लख्मीचंद मैं नू तड़पूं पाणी बिन मछली ऐसे। कैसे भला? जैसे जमींदार ने आस हाड़ में, हाँ, कद पछवा कामी आवे। और? नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। वाह रे वाह, बड़ी अच्छी बात कही है। इस तरह मेरी प्रतीक्षा करोगी, जैसे जमींदार आषाढ़ के महीने में आस लगाए रहता है कि किस दिन पिछवा की बारिश होगी, फसल अच्छी और भरपूर मिलेगी। जी हाँ। ठीक है, अच्छी राय दी है आपने। जी हाँ। तो मैं जा रहा हूँ फिर। सुन, मैं तेरे भाई ने घालूं हूँ एक बार। अच्छा। हाँ। ठीक। सुने के? हाँ। वो तेरा भाई जाण लाग रहा है। हाँ। उन्हें किमे माल धंधा दे देना है। तू ए दे दी। मैं कित्ते दे दूं? मैं कित्ते दे दूं? हाँ भाई। हाँ भाई, कुंवर। चल पड़े भाई। हाँ, मैं चल। भाई देख, मेरी बात सुन ले, हम सैं बाणिए के बेटे। अच्छा। आड़े तो मुल्तान शहर तै सोने चांदी की तो चाहे सड़क मंगवा दिए। हाँ। और लोग के ससुरी का हाथ नहीं लाया करते। ये ले। ये है भाई। हीरे पन्ने जवाहरलाल। वे जवाहरलाल नहीं, जवाहरात होते हैं, जवाहरात। जवाहरात, जवाहरात, जवाहरात। ठीक है भाई। नगमाल तो मैंने ले लिया। अरे एक काम करिए भाई, उस नौटंकी ने लेके हाँ। और काल दोपहरे पहले मा ले। अरे वो बावड़ी पूछ। वो काल है दोपहरे पहले आ ले। और? कोई नाम से वो मैं ढीम उतार लाऊंगा, राजा की लड़की है, बड़ी मशक्कत करनी पड़ेगी। भला भाई एक बात तो बता, जिसके नौ टांग सैं, वो टांग में पाओगे और महल मकान में पाओगी भाई? दिमाग चाल गया तेरा बाणिए के? क्यों? दो टांग होया करे औरत के। और? दो टांग है यार। दो टांग है? ठीक सै तो भाई, दो टांग है तो जल्दी आइए। हाँ बताओ। हाँ जी, प्रभु। भिवानी नगर के बीच में राजकुमार आचार्य जी भागवान। 2100 रुपए आश्रम के नाम और पार्टी के भी आगे थे। करा सभा में दान, उमरावत नगर के बीच में शीशपाल जी है भागवान। चरण सिंह जी ने के, करण सिंह जी ने के लाडले। 500 रुपए आश्रम के नाम, 100 रुपए पार्टी के नाम, 600 रुपए का दान। आनंद करियो जी। अच्छा भाई। हाँ भाई, एक काम करिए, आइए तावड़ी सी। बाणिए के, मान जा रहा है, मत झगड़े की बात करे तू। क्यों भाई? अबे मूर्ख, तावड़ी औरत को कहते हैं, मर्द ने तावड़ा कहा। ओ भाई, मेरी बात सुन ले, म्हारे बाणिया का तो नुआ भाग रहे हैं, मर्द हो चाहे बीरबानी। फिर बाणिया बाणिया का कहते होंगे? ना। और? गैर जात ने। गैर जात ने। अरे मैं गैर जात हो गया रे। हाँ, म्हारे से तो गैर जात है ना, पी म्हारा हुक्का। अरे तू अपने ने सौंप के देगी, लाल पानी नहीं बना तू तो। मूर्ख आदमी है यार। ठीक सै भाई, एक और सुनिए, सुन, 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 सुन। अरे सुन तो ले, अरे डट तो जा। एक काम करिए भाई, जो किमे ऊक चूक होगी तो चिट्ठी गेर दिए भाई। हाय, हाय। वाह रे वाह। के बात? यो है शुक्र मनाया तने। शुक्र कोन्या, मैं तो वो कह रहा हूँ। ऐसा मेरी उस शहर में कोई जान पहचान नहीं है। हाँ। ऊक चूक हो जाएगी मेरी गेल्या चिट्ठी, तेरा फूफा गेरेगा फिर। एक काम करिए, पहले चिट्ठी गेर लिए, फिर ऊक चूक कर लिए भाई। अच्छा भाई, कर लूंगा। ठीक है भाई। जी, मन्ने जा लेण दे यार। जा भाई, जा। हो लेण दे ब्याह। जा भाई। राजकुमार फूल सिंह अपने मित्र से धनमाल लेकर मुल्तान शहर की तरफ चल पड़ा अपने घोड़े पर सवार होकर। अब चलते चलते शाम हो जाती है, मुल्तान शहर के निकट पहुंचा। सोचने लगा कि भाई, अंधेरा होने वाला है, इस शहर में तेरी कोई जान पहचान नहीं है, आजकल का जमाना अच्छा नहीं, चोर डाकू लुटेरे फिरते रहते हैं, किसके घर जाकर रुकेगा, कौन ठहराएगा? हजार बातें बतानी पड़ेंगी, सफाई देनी पड़ेगी, हो सकता है फिर भी इनकार कर दे। अच्छा तो यही होगा कि आज की रात इस शहर से बाहर कोई ठिकाना देख वहां बिता लेना। तो एक बाग नजर आया, अपने घोड़े से नीचे उतरा, सोचता है आज की रात बाग में ही सही, तो क्या कहने लगा? बच्चे पड़े आलणे में, संध्या समय संभाल ले। पशु पखेरू कीड़ी। चढ़ा हाड़ कसे काया के मां, पुरजा पुरजा गेरा। न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरा। ए फाटक खोलो, फाटक खोलो, कई बार बोले। सहज सहज दो एक बरते, सहज सहज। न्यू सोची फूल सिंह ने कर बागां में डेरा। चढ़ा हाड़ कसे काया के मां, पुरजा पुरजा गेरा। फूल सिंह ने कर बागां में डेरा। होता के भाई, मैंने सुना है जहाँ बाग है, बाग में, धर्मशाला में और प्याऊ हो, वहाँ कोई ना कोई आदमी तो हर समय होता है, लेकिन यहाँ किसी ने कोई जवाब नहीं दिया तेरी बात का, उत्तर नहीं मिला। और कोशिश कर ले, हो सकता है तेरी आवाज ना सुनी हो, तो क्या कहता है? कुछ तो कहना चाहिए, कुछ ते धर्म गृहस्थियों का कुछ भारा भी लेना चाहिए। आए गए दुख सुख देना चाहिए। भाई कोई बाग धर्मशाला में रहना चाहिए रे। कुएं बाग प्याऊ धर्मशाला पे माणस रहना चाहिए रे। फुकरे के कानां में। थी फूल सिंह नै कर बागां में चढ़ा आले से काया के मां पुरजा पुरजा गेरा। फूल सिंह नै कर बागां में। कहते हैं कि अतिथि देवो भव। क्यों? अतिथि की जो सेवा करता है, उसको क्या गति मिलती है, कौन सा पुण्य और किस गति को वो इंसान प्राप्त होता है, वो सुनिए दादा, मैं क्या बता रहा है। रे सहज सहज जावै रे। जो घर आए की सेवा करै नर, परम पदी फल पावै रे। आगे वक्त नहीं चलण का। न्यू सोची थी फूल सिंह नै कर बागां में डेरा। तो हमारी संस्कृति महाराज स्वाभिमान के, हेलो, राष्ट्रीय अध्यक्ष भाई हनुमान कौन से हो? 500 रुपए पार्टी को इनाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। तो सोचता है कि भाई अब भी इसने कोई जवाब, कोई उत्तर नहीं दिया, अंतिम बार कोशिश और कर ले, नहीं तो कोई और ठिकाना देखना। अरे बाग में कोई है क्या? कौन से हो? ओ, अब आवाज आई है, लगता है कि उठते हैं। जरा फाटक खोल के बात। राम राम, राम राम। राम राम तेरी 50, तेरी एक भी कोन्या। जी हाँ। राम के नाम से नाराज हो क्या? और किसे नै छो मार के लिए होते हैं। हाँ, ये छो में किस बात? तेरे पागी। क्यों रे? क्योंकि बाग जनाना है, यहाँ पर मर्द नहीं आ सकते। जनाना बाग घाघरी पहन रहा है। बस। ये बाग जनाना है। हाँ। मर्द नहीं आ सकते। जी नहीं आ सकते। क्यों नहीं आ सकते? मेरी बात सुनिए। चोर चारे। या गाली ना दे दिए। लग गए लोए, देख ले। तू होगी चोर। आगे तो सुन ले, तेरा नहीं मेरा। थारे घर के होंगे चोर चार? तू से, तेरी आंख्यां ते लागे से। झगड़ा हो जाएगा। ऐसे गलत मत बोल। तने ना कह दिया। ना इसने कहूँ तू। परदेसी झगड़ा। ए रे चोर चारे, लुच्चे डाकू का भेदी पटड़ का बाग जनाना। ओ चोर चार लुच्चा डाकू का भेद पटड़ का से बाग जनाना काम डटण का ना। जन्मा काम डटम। हो चार चार लुच्चे डाकू का भेद पकड़ खाना ऐसे भाग जन्मा काम डटण का ना। हे रे जिसका नूण रे पाणी खा ले, उसका हराम करे। और दिखा गरीबी प्यारे बन के दिल ने गुलाम करे। मेरे थोड़े बुरा काम करे ऐसा, उठे ना ऐसे भाग, हाँ, काम डटण। हाँ, चार चार लुच्चे डाकू का भेद पकड़ खाना ऐसे भाग जन्मा काम डटण का ना। अतिथि बन के तेरे घर ठहर जा, जग इंसान। जिसके हाथों रोटी खा ले तने, उसका दबे खो या। और लखां में एक आधा तो नेक छटण के। भाग जन्मा काम डटण। हो चार चार लुच्चे डाकू का भेद पकड़ खाना ऐसे भाग जन्मा काम डटण का ना। तेरे सतगुरु जी के ज्ञान बिना कोणे सही धुरे ये पाला लेगा। और इस बदले अंधा हो रहा फेर सिवा लेगा। ओ लक्ष्मी चंद पे मारा लेगा रे वक्त रटण का ना ऐसे भाग जन्मा काम डटण का ना। सुनी आपने? आखिरी बात क्या कही आपने? सतगुरु जी के ज्ञान बिना कौन सही धुर पाला लेगा? हाँ। इब मद में अंधा हो रहा, कद फेर सिमाला लेगा। लक्ष्मी चंद जी माला लेगा, रहे भगत रटण का ना। हाँ। यो से भाग जनाना इसमें काम डटण का ना। अरे। हाँ। कमाल की बात है। है? देखिए, दुनिया में हर आदमी एक जैसे नहीं होते। अच्छा। सभी आदमी बुरे नहीं हैं इस संसार में। ये तो मैं जानती हूँ। तो फिर? लेकिन आपका यहाँ कोई काम नहीं है। अरे काम तो शहर में है, लेकिन शहर में मेरी कोई जान पहचान नहीं है। तो ये तो मेरे बस की कोई बात नहीं है। मेरी बात सुनिए। ये रे भाग जनाना। अच्छा। ये रे ठहर ना सकते। ये रे गैर आदमी। अरे, अरे, आवण आले। तेरे धोखा दे के माल लूट ले, इस बार बताया। लूट ले, इज्जतदार बतावण आले। तेरा क्यों रावण जी बाण में चल। जा ना बकूंगी गाल में। चल जा ना बकूंगी गाल में। ओए तेरे काल यार में छोरे खिलौने खिलौने। धोखा दे के माल लूट ले, इज्जतदार बताओ। हम के किसी का इतबार करा करा। नू के फंदे के बीच गिरा करे। नू के फंदे के बीच। माल लूट ले इज्जतदार तावण आले, भाग जा ना ठहर सकते। घरे आदमी आवण, धोखा दे के माल लूट ले, इज्जतदार बतावण आ। हम सतगुरु जी पे लख्मीचंद के। नीत उठ का पुण्यदान करा करा। सतगुरु जी पे ज्ञान लिया करे, नित उठ के पुण्यदान करा करे। नित उठ के पुण्यदान किया करे। के माल लूट ले इज्जतदार बतावण आले, भाग जा ना ठहर ना सकते। घर आदमी आवण आले, धोखा दे के माल लूट ले, दार बतावण आले। लख्मीचंद के बहुत छले गए, काल के वश हो कति गले गए। काल के वश हो कति गले गए। बेरोक टोक में बाहर चले गए, ईश्वर का गुण गावण आले। माल लूट ले इज्जतदार बतावण आले। सुना आपने? बड़ी समझदार स्त्री हो। और? आदमी को नजरों से ही पहचान लेती हो, ये चोर है, हाँ। बदमाश है, लुटेरा है, ठग है, बेईमान है। जी। कुछ लूट कर ले जाएगा। और तेरा के बेरा लग गया? अभी मैंने कहा था ना, क्या? संसार में हर आदमी एक जैसे नहीं होते। हाँ। सब चोर नहीं होते। जी। सब लुटेरे नहीं, और सब अच्छे भी नहीं। तो आपका मतलब क्या है यहाँ पर? मैंने बताया था, तुम्हारे घर में मेरी जान पहचान नहीं है। मैं एक रात यहाँ रुकना चाहता हूँ, इसमें तुम्हारा कोई हर्ज नहीं होगा। बहुत कुछ हर्ज है। अरे, अतिथि की सेवा करनी चाहिए।